OLS. अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। अॼु असां माइक्रोसॉफ्ट एक्सेल में सिखंदासीं वी लुकअप फार्मूला जो इस्तेमालु। वी लुकअप फार्मूला जो जीअं त असां गुज़िरियल वीडियो लेसन में प्रोग्रेस रिपोर्ट कार्ड जे लेसन में वी लुकअप फार्मूला ग्रेडिंग लाइ इस्तेमालु कयो हुयोसीं, पर असां हिन वीडियो लेसन में वी लुकअप खे इस्तेमालु कंदासीं डेटाबेस सर्च करण लाइ, यानी का डेटा सर्च करण लाइ कंहिं स्पेसिफिक पर्सन जी, कंहिं स्पेसिफिक आइटम जी वग़ैरह जी। सो हिन में असांजा पर्सन्स आहिनि ताहा रहमान जी डेटा हिन टेबल में पई आहे। हीअ आहे ताहा रहमान जी 100, 100, 10, 42, 22, 20, 294, 49 डी। असांजे ही सब्जेक्ट्स आहिनि, मथां नेम आहे, इंग्लिश सब्जेक्ट, सिंधी सब्जेक्ट, उर्दू सब्जेक्ट, मैथ्स, साइंस, ड्राइंग, टोटल, परसेंटेज, ग्रेड्स, ही हेठि असांजे हिन में पिया। सो उहा ई तफ़सील असांखे हिते फैच करे वी लुकअप ॾिए थो। सो अचो त हाणे हिकिड़ो ॿियो नालो हिन मां सर्च कयूं। नालो आहे हसनैन मुर्तज़ा। हिते लिखंदासीं हसनैन मुर्तज़ा। ठीकु, हीअ असांखे हसनैन मुर्तज़ा जी डेटा सॼी हिते फैच करे ॾिनी अथई। ग्रेड बीठो आहे A1 परसेंटेज 100। हीअ असांजो हसनैन मुर्तज़ा आहे। हिन कॉलम में ग्रेड A1 आहे, ही A1 ग्रेड ऐं परसेंटेज 100। टोटल असांजी मार्क्स आहिनि 600। ड्राइंग 100, 100, सभिनी जूं मार्क्स आहिनि 100, 100। ठीकु, अहिड़ी तरह सां असां जेकॾहिं हेठि हिन डेटा में यानी हिन लिस्ट में टेबल में 100 या 1000 जेका सो नाला हुजनि ऐं उन्हनि जूं मार्क्स टोटल हुजनि, उन्हनि मां असांखे ॻोल्हे उन ई स्पेसिफिक पर्सन यानी मखसूस ॾिनल नाले खे सर्च करे उन जी डेटा असांखे कढी ॾींदो, शो कंदो। सो इन जे लाइ असां वी लुकअप फार्मूला जो इस्तेमालु कंदासीं। इनखे असां ख़तमु कयूं, असां वी लुकअप फार्मूला इस्तेमालु करियूं। सो हाणे अचो लिखंदुसि मां वी लुकअप फार्मूला। वी लुक अप पोइ लेफ्ट ब्रैकेट यानी ब्रैकेट मां ओपन कंदुसि। उन खां पोइ वी लुकअप फार्मूला चवे थो लुकअप वैल्यू, उहो वैल्यू किथे पियो आहे जंहिंजी डेटा मां तव्हांखे ॻोल्हे ॾींदुसि। मूंखे उहो नालो ॾियो, यानी उहो खानो ॾियो, उहो सेल ॾियो जंहिंमें तव्हां नालो लिखो त मां उन जी डेटा तव्हांखे ॻोल्हे ॾियां। उहो सेल आहे ही जंहिंमें लिखियलु आहे हसनैन मुर्तज़ा। सेल जो नालो आहे C2, यानी हिन C2 ते असांखे बाक़ी डेटा कढी ॾींदो। ठीकु, उन जे लाइ असां ही सिलेक्ट कयोसीं C2, त जीअं असांखे C2 जी डेटा ॻोल्हे ॾियो, जेको उन में असां नालो लिखूं सिर्फ़ु उन स्पेसिफिक पर्सन जी। सो उन खां पोइ असां कामा ॾींदासीं। कामा ॾियण खां पोइ चए थो टेबल एरे, चए थो उहा टेबल किथे आहे, उहो टेबल एरे यानी उहा डेटा किथे आहे टेबल जी, जंहिंमां मां तव्हांखे हसनैन मुर्तज़ा जी बाक़ी डेटा कढी ॾींदुसि, ॻोल्हे कढी ॾींदुसि। उहा आहे ही टेबल। उन टेबल खे असां सॼी खे सिलेक्ट कंदासीं। ही सॼी टेबल सिलेक्ट थी वई, ॻाढ़ी लाइन हिन जी चौधारी फिरे थी ऐं ही असांजा सेल्स हिन जा बि ॻाढ़ा थी विया जेके असां सिलेक्ट कया ड्रॉइंग जा। उन खां पोइ असां वरी ॾींदासीं कामा। कामा ॾियण खां पोइ असांजो वरी चवे थो कॉलम इंडेक्स नंबर। चवे थो जेका तव्हां मूंखे टेबल ॾिनी आहे उन टेबल मां तव्हां कहिड़नि कॉलम्स जी डेटा चाहियो था। उन जे लाइ असां हिते लिखंदासीं कॉलम्स। कॉलम्स लिखी करे पोइ असां लेफ्ट ब्रैकेट ॾींदासीं, ब्रैकेट ओपन कंदासीं। उन खां पोइ असां पहिरियों खानो छॾे करे पोयां 2 खाना सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 2 कॉलम्स सिलेक्ट कंदासीं। पहिरियों कॉलम छॾे करे 2 कॉलम। उहो इन जे करे असां पहिरियों कॉलम छॾियूं था, छो जो असां हिते उहो इन कॉलम में आहे नेम, ऐं उहो नेम असां हिते लिखूं था ऐं उहो इहो सर्च करे असांखे हिन टेबल मां ॾींदो। सो असांजी डेटा जेका सर्च करणु शुरू कंदो
वो सर्च यानी भेटींदो हिन कॉलम खे यानी हिन सेल में जेको नालो लिखियलु हूंदो उनखे हिन में भेटींदो। उन खां पोइ असांजी हिन डेटा हिन खां वठी असांजी हेॾे डेटा कढी ॾींदो जेकी बि हिन कॉलम्स में डेटा सो ये असां सिलेक्ट थी वियो। ब्रैकेट बंदि कंदासीं, कामा 0 ब्रैकेट बंदि एंटर। असांखे 100 मार्कूं ॾिनई हसनैन मुर्तज़ा जूं इंग्लिश सब्जेक्ट जूं 100 ई आहिनि बिल्कुलु। हाणे असांखे अहिड़ी तरह सां हर हिकु खाने में फार्मूलो लिखणो पवंदो त असांखे टाइम लॻी वेंदो। उनजे लाइ असांजो आसान तरीक़ो आहे त असां जिते फार्मूलो लॻायो आहे उनखे सिलेक्ट कंदासीं लेफ्ट क्लिक सां। पोइ उनजे हेठां टुमको नज़र अचे थो, इन मथां असां तीर झलींदासीं, इहो आहे एंकर। इनखे असां लेफ्ट क्लिक खे ज़ोर ॾेई करे असां ड्रैग करेंदासीं ग्रेड्स में। पर हिन में एन ए ॾसे थो, चए थो निल, छो जो असांजो ही एन ए इन करे ॾसींदो आहे त असां जेका हिनखे डेटा ॾिनी आहे यानी कॉलम्स ॾिना आहिनि उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिन ते बीही करे ॾिना आहिनि ऐं उहे लॉक न आहे। हिन ते असां डबल क्लिक करियूं त ॾिसो हीअ असांजी हिकिड़ी ॻाढ़ी लाइन चौधारी हिन टेबल जे फिरे थी बि। हीअ जेका सिलेक्शन कई त उहा दुरुस्त बीठी आहे ऐं उन खां अलावा हिन सेल जी बि जेका आहे ठीकु आहे। पर असां सिंधी खे असां डबल क्लिक कंदासीं हिते त ॾिसो ही सेल असांजो डी खे अची सिलेक्ट कयो थी, असांखे डी खे यानी ही सेल जी एड्रेस फ्री हुई। हीअ आहे C2, असांजी हींअर सिलेक्शन थी आहे D2 यानी उहो सेल लॉक न थियो जंहिंजे करे असां सिलेक्शन बि थी। अहिड़ी तरह सां असांजी हीअ जेको ॻाढ़ी लाइन आहे इहा ॾिसो सिलेक्ट हेॾे अलॻि करे वई ऐं हिन जी सिलेक्शन हेॾे थी आहे छो जो हीअ सेल लॉक न थिया। सेल लॉक न थियण जे करे असांखे डेटा इन एड्रेस यानी कुझु न मिलियो। ठीकु, यानी तव्हां एड्रेस ग़लति मिली आहे, जेका तव्हां ॾिनी आहे उन में या त मवादु कोन्हे हिन जो मक़सदु आहे। एंटर कयो, हुनखे ख़तमु कंदासीं सभु खे। फार्मूला वराए था लॻायूं त जीअं सेल लॉक थियनि, उते बि असां सेल लॉक करे सघूं था, हिते बि असां सेल लॉक करे सघूं था। पर मां वराए लॻाईंदुसि त जीअं तव्हांखे फार्मूलो बि सम्झ में अचे ईंदी ऐं उन खां अलावा सेल लॉक करण बि टाइप करण दौरान बि तव्हां लॉक करे सघो। लॻाईंदासीं फार्मूलो वराए VLOOKUP लेफ्ट ब्रैकेट ओपन थी वई। लुकअप वैल्यू, उहा वैल्यू किथे पियो आहे, उहो कहिड़ो सेल आहे जंहिं ते मां सर्च कंदुसि बाक़ी डेटा। हीअ असांजो सेल सिलेक्ट थियो। हाणे हिन सेल खे असां लॉक कंदासीं। सो इती कीबोर्ड तां असां F4 खे प्रेस कंदासीं त असांजो सेल लॉक थींदो। जेकॾहिं प्रेस न कयो त कीबोर्ड तां डॉलर जी निशानी आहे उहा असां कॉलम खां पहिरियों ॾींदासीं या कॉलम खां पोइ ऐं रो खां पहिरियों। ठीकु, पोइ असां इहो सेल लॉक थी वियो यानी जिते असांजी डेटा सर्च थींदी। हाणे असां कामा ॾींदासीं, पोइ थो चए टेबल एरे उहा डेटा जेका हसनैन मुर्तज़ा तव्हां मूंखे ॾींदव त मां हसनैन मुर्तज़ा जी तव्हांखे बाक़ी डेटा ॻोल्हे ॾींदुसि, फैच कंदुसि। उहा किथे पई आहे, उहा पई आहे ही डेटा। हिनखे असां सिलेक्ट कंदासीं सॼे सेल खे ऐं हिन टेबल मां जेतिरी सिलेक्शन थियल आहे इन जे अंदरि असांखे डेटा कढी ॾींदो। हाणे हिनखे बि लाज़िम आहे असां लॉक करणु C10 L17 ताईं। वरी असां कीबोर्ड तां F4 बटन खे प्रेस कंदासीं त डॉलर जी निशानी हिननि खे अची वेंदी, इहो ब्लॉक थी वियो। हाणे असां कामा ॾींदासीं, कामा ॾेई करे पहुचे थो कॉलम इंडेक्स नंबर। छा कॉलम इंडेक्स नंबर चवे थो जेका तव्हां मूंखे टेबल ॾिनी आहे उन टेबल मां तव्हांखे कहिड़नि उन में जेकी टेबल में कॉलम्स आहिनि उन्हनि कॉलम्स मां तव्हांखे कहिड़नि कॉलम्स जी डेटा कढी ॾियां, कहिड़नि जी डेटा कढी ॾियां। उनजे लाइ असां लिखंदासीं कॉलम्स फार्मूलो लिखंदासीं, ब्रैकेट ओपन कंदासीं। हाणे असां पहिरियों कॉलम नेम वारो छॾे करे पोयां 2 कॉलम सिलेक्ट कंदासीं, सब्जेक्ट जा इंग्लिश ऐं सिंधी। 2 कॉलम सिलेक्ट कयासीं। ठीकु, उन खां पोइ असां हिन में अची करे सिलेक्ट कंदासीं फार्मूला बार में। उन खां पोइ असां हिन में अची करे फार्मूला बार में D10 खे सिलेक्ट कंदासीं। पोइ वरी कीबोर्ड तां F4 प्रेस कंदासीं त ही सेल ब्लॉक थी वेंदो। उन खां पोइ असां हिते B करे ॿाहिरां ब्रैकेट बंदि कंदासीं, कामा ॾींदासीं, 0 एप्रोक्सीमेट मैच कंदो हुनखे बिल्कुलु ओड़ी डेटा ॻोल्हे करे ब्रैकेट बंदि
एंटर कंदासीं। हाणे इहे असांजा सेल लॉक आहिनि। जीअं पहिरियों असांजा ही सेल C2 खां बजाए D2 ते ड्रैग करण खां पोइ सिलेक्ट पोइ करे अहिड़ी तरह सां असांजो वधंदो कोन्हे, पर हाणे असांजो सेल लॉक आहिनि। ड्रैग कराईंदासीं त एग्ज़ैक्ट बिल्कुलु उहो ई सेल असांखे सर्च करे ॾींदो जेकी हेठि आहिनि। ठीकु, ही ॾिसो हसनैन मुर्तज़ा जी इंग्लिश जी मार्कूं आहिनि 100, सिंधी जी 100, उर्दू जी 100, मैथ्स जी 100, साइंस जी 100, ड्राइंग जी 100, टोटल जी 600, परसेंटेज 100, ग्रेड A1। ही त अचो ॾिसूं हसनैन मुर्तज़ा 100 इंग्लिश, सिंधी ॾिसो बिल्कुलु ई आहे, उर्दू जो 100, मैथ्स जो 100, साइंस जो 100, ड्राइंग जो 100, टोटल जो 600, परसेंटेज 100, हिकु करे 100.0। उनजे लाइ असां हिते बि करे हिन में असां डेसिमल हिकिड़ो हिनखे प्रेस कंदासीं, यानी क्लिक कंदासीं हिकिड़ी त असांजो हिकिड़ो डेसिमल अची वेंदो, हाणे 100.0 थी वियो। ठीकु, हीअ ॾिसो A1 ग्रेड, हिते बि A1 ग्रेड अची वियो। हाणे हीअ सेल लॉक थी वियो, जॾहिं करे असांजी सिलेक्शन हेॾे होॾे न वई ऐं असांखे बिल्कुलु उहो ई सर्च करे हुन कॉलम में उन सब्जेक्ट जे मुताबिक़ असांखे उहो ई ॾिनो। हाणे हिते असां ॿियो नालो लिखूं, मिसाल सिदरा था लिखूं, सिदरा जूं असांखे हिन में मार्कूं ॻोल्हे ॾिना आहिनि। ठीकु, वरी जेकॾहिं असां लिखूं था तौसीफ़ रहमान त लिखंदासीं, सॉरी असांखे लिखूं आहे तौसीफ़ रहमान, एंटर कंदासीं। असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तौसीफ़ रहमान जी डेटा खोले ॾिना आहिनि। हीअ आहे तौसीफ़ रहमान, 50 मार्कूं, 50 100 50 100 100 ॾिसो बिल्कुलु। अच्छा सॉरी, हीअ असां तौसीफ़ रहमान हीअ आहे 14 ते 50 50 50 50 सभु 50 अथसि ऐं हीअ 10 10 220 60.7 F ग्रेड। हीअ आहे असांजो वीलुकअप फार्मूला, जेको असांखे को नालो कंहिं शख़्स जो लिखंदासीं, कंहिं स्टूडेंट जो स्पेसिफिक नालो, उन ते असांखे बाक़ी डेटा उनजी सर्च करे ॾींदो। उनजे लाइ असां वीलुकअप फार्मूलो इस्तेमालु कयोसीं। वीलुकअप फार्मूला जा अहिड़ी तरह जो इस्तेमालु आहे ऐं इंशाअल्लाह असां ईंदड़ वीडियो में ॿिया बि जेका सो वीलुकअप फार्मूला ते लेसन ठाहींदासीं, उनखे वरी अहिड़ी तरह सां वरी मुख़्तलिफ़ अंदाज़ में यानी अलॻि तरीक़े सां हिकिड़ो इस्तेमालु कंदासीं। ठीकु, जेको मुख़्तलिफ़ तरीक़े सां इस्तेमालु थींदो। हा अचो त मां हिनखे हिकिड़ी तव्हांखे ॿी शइ ॿुधायां त हिन में असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ही 2 कॉलम छो सिलेक्ट कयासीं। ही 2 कॉलम छो सिलेक्ट कयासीं, पीरो न कयोसीं ऐं बाक़ी वारा न कयासीं। उहो इनजे करे त पीरो जेको कॉलम आहे सिलेक्ट न करण जी वजह उहो इहो आहे त असांजो उहो नेम जेको आहे उहो त असां हिते लिखियो हो ऐं उहो नेम असांजो मैच कंदो अची हिन टेबल में। तौसीफ़ रहमान हिते बि आहे, लिखंदासीं त उहो तौसीफ़ रहमान वीलुकअप सर्च कंदो हिन टेबल मां त कहिड़े हंधि आहे वीलुकअप में तौसीफ़ रहमान ही लिखियलु आहे। उन खां पोइ असां हीअ जेके 2 कॉलम सिलेक्ट कया आहिनि, यानी कॉलम इंडेक्स जेका असां सिलेक्ट कई आहे सिर्फ़ु 2 आहिनि। उहे छो 2 कया आहिनि, उहो इन जे करे त जीअं मां तव्हांखे ॿुधायो त पहिरियों कॉलम छॾे करे असां 2 सिलेक्ट कयासीं त असांजी हीअ डेटा ऑलरेडी हिते अची थी वञे नाले जी। बाक़ी रही सर्च जेका आहे उहा असांजी हिन जे मुताबिक़ करे ॾींदो हुनजी सब्जेक्ट्स खां। पर हिते 2 कॉलम छो जो ही सिर्फ़ु इंग्लिश सब्जेक्ट मां शुरूआति थो करे त असांजी सर्च पहिरियों इंग्लिश कंदो, पर असां जेको ड्रैग कयोसीं न ड्रैग यानी उहो हितां असांजो जेको एंकर आहे उनखे लेफ्ट सां ज़ोर ॾेई जेसी कयासीं उहो हेसि ताईं ऐं वरी करे ॾेखारियूं उहो हीअ असां जेको ड्रैग करियासीं त उहो फार्मूलो सभिनि में ऑटो पेस्ट थी वियो। ठीकु आहे, जीअं हाणे थी वियो। वरी मां ख़तमु कयां त जीअं वरी सम्झ में अचे लेफ्ट ब्रैकेट सॼी में कटियोसीं, हीअ असां ड्रैग करे था ॾिसो सभिनि में अची वियो। ठीकु, हुनजो डेसिमल वधी वियो, हुनखे घटायूं 1 कयोसीं। अहिड़ी तरह सां असांजो ही सिर्फ़ु फार्मूला 1 हुयो त कॉलम हिन जो हिन टेबल में कॉलम्स घणा आहिनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 कॉलम्स आहिनि। पहिरियों कॉलम त असांजो ही हिन में हलियो। ठीकु आहे, नालो नेम उहो हिते हलियो वियो। पोइ तरह ही इंग्लिश जो सब्जेक्ट इहो कॉलम आहे पहिरियों हे ॿियो। ही हिन जे मुताबिक़ टेबल खे जेका असां हिनखे वीलुकअप खे टेबल ॾिनी आहे उन जे मुताबिक़ ही असां जेको ॾिनो आहे कॉलम ॿियो पहिरियों त हुन में असांजो काउंट थिए थो सर्च में
ॿिए जे मुताबिक़ असांजो ही ॿियो कॉलम आहे, पहिरियों कॉलम थो थिए न, ही ॿियो थो थिए। सो पहिरें में असांजी इंग्लिश अचे थी, जॾहिं असां ड्रैग कयोसीं त असांजो ॿियो कॉलम वरी ही उहो हिते डिस्प्ले थो थिए। अचो तव्हां हिते नथी ॾिसो, डबल क्लिक ऐं ॾिसो इहो कॉलम असांजो वधी आयो हितां खां वठी अची पोइ हेसि ताईं, यानी जॾहिं हिन खां पोइ असांजो ड्रैग थींदो वरी उहो असांजो रहंदो, यानी हिकिड़ो कॉलम हुन खां पहिरीं असांखे हेॾो डिस्प्ले थींदो। अहिड़ी तरह सां वरी उर्दू डबल क्लिक कयो, उर्दू जो सिलेक्शन हेसि ताईं करायो, मैथ्स ताईं। तरीक़ेकार इहो ई आहे सभिनि जो। हा वरी अचो त वरी हिकु दफ़ो न वीलुकअप फार्मूला खे इस्तेमालु करे बराबरि वी लुक अप लेफ्ट ब्रैकेट सिलेक्ट कयोसीं नालो जंहिंखे सर्च कंदो, जंहिंजी डेटा सां सर्च करे ॾींदो, हितां मैच करे F4 खे प्रेस कयूं कीबोर्ड तां, सेल लॉक थिए, कामा टेबल एरे, टेबल असां इहे था ॾियूं, हिन मां असांखे नालो मैच करे हुनजी डेटा रीड कंदो, ठीकु, हिन मां असांखे सर्च कंदो, फैच कंदो डेटा। F4 सेल लॉक थी वेंदो, कामा कॉलम्स त वरी कॉलम्स ॾींदासीं, फार्मूलो ब्रैकेट ओपन, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ही 2 सेल ॾींदासीं, हुन खां पोइ असां हिनखे लॉक कंदासीं, ब्रैकेट बंदि, कामा 0 ब्रैकेट बंदि, 0 असां हिते न लाइ था ॾियूं त असांखे बराबरि उहा ई मैच करे ॾींदो, एंटर, 50 मार्कूं तौसीफ़ रहमान जूं, ठीकु है जी। असां डेसिमल सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ो ॾींदासीं। जेकॾहिं तव्हांखे असांजो वीडियो पसंदि आयो त असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं पंहिंजे दोस्तनि सां पिण ही वीडियो वंडींदा, ऐं असांजा ईंदड़ वीडियोस MS एक्सेल ते ॾिसण न विसारींदा, ऐं ईंदड़ वीडियो में यादि रहे त असां वीलुकअप फार्मूलो वरी इस्तेमालु करणु सेखारींदासीं हिकु ॿिए तरीक़े सां, उहो बि सर्च कंदो डेटा, पर उहो मुश्तमिल हूंदो 2 खां 3 सेल्स ते सर्च में। असांजा ईंदड़ वीडियो ॾिसण न विसारींदा। थैंक्स फॉर वॉचिंग। अल्लाह हाफ़िज़।